देखो कितना सुंदर सुंदर गमला। फिर देखिएगा, दिल मिल जाएगा। सिक्का वाला माला हे और कमर में पहने वाला करधन। तो संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं राजिम। आप मन वीडियो में बने रहो और देखो आगे, मजा लो राजिम मेला की, ठीक है। हमन पहुंच चुके हैं राजिम मेला स्थल में अभी। देखो भाई, कहाँ जाना है अब? आगे चलो ना। देखो संगवारी, हमन नदी के किनारे वाले रोड में पहुंच चुके हैं। आगे मेला लगे हे, अभी जावत हन ओ जगह। ये भैया यहाँ पे पॉपकॉर्न बेचत हे। भैया, कतना दिन से लगे हुए यहाँ पे? कतना दिन से चलत हे मेला यहाँ? अभी 1 तारीख तक और चलही ना? हाँ, देखो पॉपकॉर्न। अभी हमन मीना बाजार साइड जावत हन, बाजार लगे। ये का बोलथे? अंडा। पूरा अभी सामान बने के तैयारी चलत हे। ये दे मुरकू और गुलगुला भुजिया। ये दे पूरा आंटी बेचत हे। देखो ये मेर मस्त मिट्टी के गुल्लक। संगवारी हो, हमन अभी मीना बाजार के मेन गेट में पहुंच चुके हन। आप मन ला दिखात हूँ मैं, यहाँ बस एंट्री करत हन। ये देखो, यहाँ पे हमर देश के सिपाही बैठे हे सुरक्षा के लिए। चलो अंदर चलथन अउ देखथन का का हे तेला। देखो कितना सुंदर सुंदर गमला, फूल। देखो संगवारी हो, यहाँ पे मिठाई के दुकान लगे हे और आगे चम्मच, प्लेट, ये सब के दुकान भी लगे हे यहाँ पे। यहाँ पे सब कुछ मिलत हे, सबके स्टॉल लगे हुए हे। एक एक ठो ये देखो बैग के हे यहाँ पे, पूरा लगे हुए हे। कितना भीड़ भी है, बहुत ज्यादा भीड़ है अभी तो यहाँ पे। संगवारी हो, ये मेरन क्राफ्ट मेला के स्टॉल लगे हुए हे, मैं आप मन ला अंदर जाके दिखाती हूँ। संगवारी हो, पान के स्टॉल दिख गए मोला। देखो कितना सारा पान हे। अब तो बिना खाए रहे नहीं जाए, तो फिर पहले पान खाथन, ओकर बाद जाथन क्राफ्ट मेला में। हमन क्राफ्ट मेला में आ चुके हैं संगवारी हो। देखो कितना सुंदर सुंदर लकड़ी से टोकरी बने हे और बहुत सारा कुछ कुछ यहाँ पे बना के रखे हे, बेचत हे। बहुत सुंदर हे। देखो आप सब, कैसे लगत हे आप मन ला पूरा। और यहाँ पे आगे लगे हे जूता के दुकान लड़की मन के। देखो पूरा कान के स्टॉल लगे हे। और यहाँ पे हे एक कपड़ा के दुकान, लड़की मन के लिए बहुत सुंदर सुंदर सूट, कुर्ती सब मिल जाही आप मन ला यहाँ। देखो यहाँ पे पूरा टाइप के साथ। ये पानी में फुलाने वाला हरे ना? नहीं रे। ये देखो संगवारी हो, यहाँ पे माला हे, कितना सुंदर सुंदर चूड़ी हे, सब हे यहाँ पे। और ये लइका मन के खिलौना, कितना अच्छा अच्छा, छोटे छोटे लइका मन बर। यहाँ पे पूरा मुरकू, मोदक और कुछ कुछ बनाए के पूरा सांचा रखा हे। तो संगवारी हो, यहाँ पे रंगोली के सांचा हे। और यहाँ पे देखो कितना सुंदर सुंदर भगवान मन के पोस्टर हे, पूरा 3D में भी हे, 2D में भी हे, बहुत सुंदर सुंदर हे। देखो सब टाइप के हे, आप मन ला सब मिल जाही। और ये आगे ऊन से कपड़ा बने हे और थाली ढके के बने हे, कितना सुंदर सुंदर सब बने हे यहाँ पे। देखो संगवारी कितना भीड़ हे। चलो चलथन अब आगे, आगे आप मन ला दिखाथंव का का हे। ये कौन सा झूला हरे हम? एरोप्लेन वाला झूला। 30 रुपए टिकट। ये लइका मन के बोटिंग करे बर छोटे से स्विमिंग पूल बनाए हे और बोट भी हे। तो टिकट 40 रुपया हे। देखो, सब लइका मन एंजॉय करत हे। ये छोटा भीम घूमत हे, लेकिन छोटे भीम घूमत हे। चलो संगवारी हो, अब देखे जाथन मौत के कुआं। अभी जाना हे ऊपर, भाई टिकट खरीदत हे, ओकर बाद देखे जाबो। मैं बचपन में देखे रहे हूँ, बड़े होए के बाद अभी फर्स्ट टाइम देखे तो देखथन कैसे एक्सपीरियंस होथे। संगवारी हो, अंदर आ चुके हन, अब जाथन ऊपर चलथन। मैं फास्ट फॉरवर्ड में लगा देहूँ थोड़ा सा, ताकि आप मन बोर मत हो। भाई सीढ़ी चढ़त हे, मैं भी सीढ़ी चढ़त हूँ। अब पहुंचने वाला हन बस फर्स्ट फ्लोर पे। देखो कितना भीड़ है अभी, इतना ज्यादा भीड़ नहीं है, सब आवत है अभी, काबर कि स्टार्ट है। देखो बाइक वाला स्टार्ट भी होगी। संगवारी हो, नीचे से अच्छा दिखत नहीं रहिस हे, तो फिर हमन अउ टॉप फ्लोर पे आ गए हन। यहाँ से देखथन अच्छे से दिखही करके। चलो देखात हूँ आप मन ला। देखो नीचे कार खड़े हे, दो ठो बाइक भी घूमत हे। अभी स्टार्ट हुई, अभी थोड़ा टाइम है, तो वेट करे लगही थोड़ा अभी। अगर एक बार वेट करत हन, अभी स्टार्ट ही नहीं होए। चलो संगवारी हो, आप मन ला मैं ऊपर से मीना बाजार के माहौल दिखा देथों। पूरा लाइटिंग वाइटिंग कितना अच्छा वगैरह। देखो आप मन, देखो कितना सुंदर दिखत हे लाइटिंग। देखिएगा, नमूना देखिएगा, हर कलाकार को खेल देखिएगा, दिल मिल जाएगा। यहाँ भी ऐसा होता है। हाँ जी। चलो संगवारी हो, स्टार्ट होने वाले हैं। अब आप मन ला मौत के कुआं दिखाते हैं। संगवारी हो, हमन मीना बाजार से आ चुके हन। अब ये दे एक ठो होटल में आए हन, थोड़ा पेट पूजा हो जाए। मोबाइल ला टिका लेत हूँ, ये दे मेरन खावत ले, तो ओकर बाद हमन जाबो अभी नदी वाला मेला में और राम मंदिर वगैरह घूमबो। तब तक अपन वीडियो में बने रहो। और खा लेत हूँ छोले भटूरे, पेट पूजा हो जाए, घूम घूम के थक गए हन। संगवारी हो, नदी वाला जो मेला लगे हे, ओ धान आ गए हन हमन ह। आगे देखथन का का मिलथे अउ। संगवारी हो, ये पूरा लक्ष्मण झूला हरे, देखो लाइटिंग कितना अच्छा लगत हे। ये राजीव लोचन मंदिर हरे, देखो नाइट में कितना सुंदर दिखत हे, लाइटिंग कितना अच्छा से हो हे, पूरा लेजर लाइट। यहाँ पे प्रोग्राम भी होथे, मैं आप मन ला दिखाहूँ आगे। चलो संगवारी हो, महानदी आरती के स्थान पे चलथन, देखथन यहाँ पे का का हे। अभी तो आरती समाप्त हो चुके हे, हमन थोड़ा लेट हो गए रहे हन, तो बस अभी स्टेज में हन, थोड़ा सा दिखा देथों आप मन ला नजारा यहाँ के कैसे दिखत हे। यहाँ पे देखो पूरा स्टेज हे, चेयर वगैरह लगे हे, यहाँ पे आरती होथे और गंगा मैया के भी मूर्ति हेबे वहाँ पे। आगे लक्ष्मण झूला हे, यहाँ पे देखो गंगा मैया के मूर्ति स्थापित हे नदी के बीच में, कितना सुंदर से। यहाँ पे आइसक्रीम खाए बर रुके हन थोड़ा सा। वो भैया देत हे आइसक्रीम, बस निकालत हे कोन में। खुले आसमान के नीचे आइसक्रीम खाए के मजा ही अलग रथे। देखो संगवारी हो, ये जो दिखत हे पेड़ वाला मंदिर, ये ह कुलेश्वर मंदिर हरे। आप मन ला दर्शन कराथों थोड़ा देर में। चलो, यहाँ पे पहले चैतन्य देवी मन के झांकी लगे हे, तो ओला देख लेथन, ओकर बाद कुलेश्वर मंदिर के दर्शन करे जाबो। आप सभी प्रसाद लेकर के आगे बढ़। चलो संगवारी हो, कुलेश्वर मंदिर के दर्शन करे बर जाथन ऊपर। ये दे, संगवारी हो, हमन ऊपर तो आ गए हन, लेकिन अभी ये मंदिर बंद होए के टाइम हो गए, तो अंदर जाके दर्शन तो नहीं करन, तो बाहर से ही आप मन ला दिखा देथन थोड़ा सा, अगर जगह मिली तो। ये यहाँ से देखो, यहाँ से देखो सामने से। नारियल ले रहेन चढ़ाए बर भगवान में, तो मंदिर तो बंद हो गे रहिसे, तो फिर यहीं बाहर में ही भोलेनाथ हे, ओमे भाई चढ़ात हे अभी नारियल ला। बस यहीं से बाहर से ही दर्शन करे लगही, लेट हो गे रहेन हमन तेकर सेती। देखो संगवारी हो, यहाँ पे भूल भुलैया के झांकी लगे हुए हे, तो हमन अंदर तो जा नहीं सकन, काबर कि अभी शायद सब बंद हो चुके हे, हमन लेट हो चुके हन। तो फिर यहाँ पे ही बाहर से आप मन ला दिखा देथों का का हे। देखो संगवारी हो, यहाँ पे एक झन छोटी सी बच्ची, देखो एक ठो बस रस्सी में कैसे चलत हे। जब हमन छोटे छोटे रहन तो गांव में आवे, इसने रस्सी में चले और कुछ कुछ करतब दिखावे। देखो यहाँ भी कैसे बैलेंस बना के छोटी सी बच्ची चलत हे रस्सी में। चलो संगवारी हो, गन्ना जूस पी लेथन थोड़ा सा। और भाई जगह नहीं मिलिस तो कैसे बैठे देखो। ये राम कंदमूल बिकत हे, जो वनवास में राम जी खावे। ये छोटे से भाई गुब्बारा बेचत हे, इतना प्यार से बोलिस, "दीदी ले लेना एक ठो" करके। तो फिर यहाँ से एक ठो गुब्बारा लेते हैं, पूछत रहे कतना के हरे, तो बतात रहिस हे 10 रुपए के हरे दीदी करके। तो यहाँ से एक ठो गुब्बारा ले रहे हैं, दिखात हूँ आप मन ला। यहाँ पे जगह जगह पे टैटू बनवाए के देखे ला मिलथे। देखो संगवारी हो, यहाँ पे प्रोग्राम होथे, पूरा लाइटिंग वगैरह सब कितना अच्छा लगत हे, आप मन भी देखो। देखो संगवारी हो, यहाँ पे कितना सुंदर सुंदर पूरा मॉडल बना के प्रदर्शनी लगी है। देखो आदर्श गौठान वगैरह पूरा सब ला मॉडल के थ्रू प्रदर्शित करे गए हैं। कितना सुंदर लगत है सब। देखो संगवारी हो, यहाँ पे बने हे सेल्फी जोन, बड़े जन नदिया बइला हे और यहाँ पे पूरा खेती के बारे में मॉडल बना के लोगन मन ला बताए कि कैसे कैसे टाइप के कृषि प्रणाली होथे। पूरा हर टाइप के यहाँ पे मॉडल बनाए गए हैं। देखो, मछली पालन, पूरा कृषि से रिलेटेड पूरा मॉडल बने हे। लोगन मन ला बताए बर का का होथे, कैसे कैसे होथे तेला। कितना मस्त लगत हे पूरा। देखो आप मन भी। देखो, गेंदा फूल के खेती हे ए मेरन, एदे गेंदा फूल लगे हे और ए मेरन हे मूंगफली, पूरा सब टाइप के खेती के बारे में बताए। देखो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ संस्कृति से जुड़े हुए कुछ कुछ जो सिंगार, जैसे कि ये कमर पट्टी हे, पूरा कौड़ी से बने हुए, वो देखो, ये सिक्का वाला माला हे और कमर में पहने वाला करधन, वो ऐठी, वो देखो, ये दे कितना सुंदर सुंदर कौड़ी से सजा हे, मतलब मोर पंख से सजे हुए हे। और ये देखो, झांपी हे, पर्रा हे और राउत नाचा वाला डंडा हे, सब कितना सुंदर लगत हे। ये देखो, पूरा मॉडल भी बनाए गए हे लइका मन के द्वारा, वो आप मन ला आगे दिखात हूँ। देखो संगवारी हो, यहाँ पे कितना सुंदर सुंदर कलर पेंसिल पूरा सबके यूज करके कितना अच्छा अच्छा मॉडल बनाए गए हे। ये देखो पूरा ये कबाड़ से जुगाड़, कितना अच्छा अच्छा मॉडल बने हुए हैं, बहुत अच्छा लगत हे देख के मोला। देखो संगवारी हो, देख पूरा चावल दाल जितना सीड्स होथे ओकर से कितना सुंदर रंगोली बनाए गए हे। ये गढ़ कलेवा भी है यहाँ पे, जहाँ पे पूरा छत्तीसगढ़ी डिश मिलथे। रायपुर में भी है, यहाँ भी लगे हुए गढ़ कलेवा। बबलू देख, पूरा टुकनी में बने हुआ, टुकनी वाला लाइट। ये सेल्फी कॉर्नर यहाँ के। चलो संगवारी हो, आप मन ला मैं बाहर से दिखाथों, काबर कि यहाँ अंदर जाए बर एंट्री फीस हेवे। यहाँ पे आप मन छत्तीसगढ़ी पोशाक पहन के फोटो वोटो खिंचा सकते हो, पूरा सेल्फी कॉर्नर हरे यहाँ। चलो संगवारी हो, अब हमन बाहर आ चुके हन मेला से। अब जाए के टाइम हो गे हे, थोड़ा देर बैठथन फिर जाथन। घूम घाम के आ गे, थक गेन बहुत ज्यादा। कैसे लगथे बोल? अभी तो घर भी जाना है वापस। जाना तो पड़ेगा। ये चलाबे, मैं तो बैठूँ पीछे धान। हाँ। ठीक है नहीं? हाँ। चल, तो चलो संगवारी हो, हो गे आज के राजिम मेला। घूम डरेन, आप मन ला कैसे लगिस, आप मन कमेंट करके जरूर बताओ। अउ मोर पुराना वीडियो नहीं देखो तो हो जाके देख लो, अउ चैनल ला सब्सक्राइब घलो कर दो। तो चलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बोल, जय जोहार। जय जोहार।